अरे, कित जा भाई? जाऊं था बाबू, एक बार फोन आया था उसका, संजय का, उठै जा काम था। किमे काम जा सै, क्यूं जा? इतना टाइम कित तै बाबू, अपना काम धंधा संभालना तो एक फुर्सत कोनी मिलती मन्नै तो। हाँ भाई, समझाऊं था मैं तन्नै, किमे काम धंधा पै जोर भी दे ले, अर किमे देख्या कर, घटी बधी ना समझ किमे। बाबू, वे क्यां खातर राख राखे सात सात जणे, मैं देखूंगा यो काम भी। अरे वो किमे हाथ पां तो ना हलांदे। तो मेरा काम संभालण का, मैं संभाल लूं, तुम क्यों चिंता कर रहे हो? आज किसने खोल दी सवेरे पहले, मेरे समझ में कोनी आ रही। चिंता कौन करेगा भाई? फ्री की तनख्वाह दे। माँ के लड़ाई तो नहीं होगी है? अरे कोन्या हो रही लड़ाई। एक काम की बात बेटा तेरे दी कह दी तो भला उल्टी बात पकड़ के खड़्या हो जाए। बाबू, मन्नै बेरा है, मैं थारी औलाद सूं। क्या बेरा है? सारी बात का बेरा मन्नै। जब माँ के स्यामी जाओ ना, तो चश्मे चाश्मे सब उतर के इसे हो जाओ, बस सब कुछ भूल जाओ फिर। भाई, वा तो मेरी लेडी डॉन है। हाँ, आ गई ना भाई बात। तो यो गुस्सा मेरे पर ना तारो, सारा काम सही सेट सै, सारे माणसां तै मिल लिया था, रात नै भी सब तै मिल के आया था, सारे काम लगा रखे, पूरी गाड़ी भरवा दी, पत्थर चढ़वा दिए थे। आज दो टाटा और आऊंगी, वे भरवा दूंगा, टेंशन ना लिया करो काम धंधा की तुम। वो चौकीदार बतावै था, न्यू कह था, चाचा, किमे कहेगा हाथ नहीं लांदे। बोला, वो विक्की आड़ै तै लिकड़ै ना, जब वो बैठ जाए अपना, कोई बीड़ी पिए जा, कोई सिगरेट पिए जा। कोई ना बाबू, आज उनकी क्लास फेर ले लूंगा एक बार। वो के झूठ बोलता होगा, चौकीदार सै वो अपना। झूठ तो कोनी बोल रहा, पर मैं जो काम कहूँ वो तो कर दें, बाद में बैठ जाए तो बाबू बात अलग सै। हाँ, थोड़ा करड़े करिए ना उननै। कोई ना, कह आवांगे। बेटा, वो तेरा काका आया था, रिश्ते की बात कर रहा था। न्यू कहता, बहुत सुथरी छोरी सै और बढ़िया घर बार बतावै था। बाबू, बुलाऊं माँ नै, इस उम्र में रिश्ता करवाओगा के? शर्म कर ले थोड़ी बहुत। माँ, देखिए बाबू के अरे ओ निरभाग, मैं तेरे रिश्ते की कहूँ सूं, मेरी ना कहंदा, किमे तो शर्मा ले। मन्नै तो बेरा है बाबू, मैं तो आदत है मजाक करने की थारे गैल। सारी हाण इसे मजाक करया करै, इब जूत बजवा देंदा तू। बाबू, यो ही तो टाइम मिला है, थोड़ी बहुत देर हंस बतला लूं। अरे बेटा, तू तो हंस बतला लेगा, तू मखौल करदा तो लेडी डॉन ना मन्नै बांच के खड़्या कर दे रे। कोई ना, चिंता ना करो, कर लियो काका तै बात। इब इन चीजां मेरे तै ना पूछा करो, रिश्ता कराना, यो कराना, थारी टेंशन तमने करवाना। बेटा, तेरी सलाह तो जरूरी है। बाबू, आज तक कोई काम इसा करया है जिसमें तम तै, मतलब, मैं थारे तै ऊपर हूँ या मैं थारी बात नकारूं? तम जो करो जो मन्नै मंजूर है। चलो फिर ठीक सै, सलाह लेणी आजकल बालक पर जरूरी हो जाए भाई। न्यू कह दे रहे, फलानी जगह देख रखी है, फलाना के बताया करे। देखो बाबू, ना तो मन्नै नू कि मन्नै कोई और पसंद कर राखी हो, ना मन्नै नू कि मन्नै लव मैरिज करनी है, ना मन्नै नू कि मन्नै करोड़पति घर की चाहिए, ना मन्नै नू कि मन्नै रोडपति घर की चाहिए। मन्नै तो जी चाहिए ना, उन तमने बेरा है, अपने घर गृहस्थी बसा ले, थारी सेवा कर दे, इसतै बढ़िया कुछ नहीं। बस बेटा, तेरे तै यही उम्मीद है मन्नै। ठीक है बाबू। ठीक है ना? जाऊं। और थोड़ा, हाँ, थोड़ी गौर रखिए इस बात की। हाँ, खींच के लिए उननै। ठीक। हाँ, ठीक सै भाई। नाटूं थी भाभी नै, मेहंदी कोन लगाऊं, बोले ना लगा ले, तेरा भतीजा का ब्याह सै। लपेट दिया हाथ, टंकी धो दी। के कर रही माँ तू? अरे के करूं, देखे के भुंडी हो रही सै टंकी। अरे ये तो मन्नै देख ली, निरा ए तो रेगा जी में पड़्या सै। भाई, के रहा? रहा के माँ, कोन्या लगी या नौकरी भी मेरी। कोन्या लगी? न्यू क्यों बोल रहे बेटा? 70 जगह इंटरव्यू दे लिए माँ, कित्ते भी सूत नहीं बैठता मेरा तै। मेरी ये किस्मत खराब होण लग गई। बेटा, किस्मत तेरी खराब कोनी, किस्मत तो मेरी खराब सै। क्यों? पोतड़्यां में था, जे तेरा बाप मर गया, अरे न्यू आस कर राखी थी छोरा नौकरी लाग जाएगा, बेरा ना के परमात्मा पड़ के सो गया। मेरे नाम का तो सोए गया माँ, इतनी मेहनत मजदूरी करके तो हम पाले थे, अक किते नौकरी लाग जाऊंगा मैं। बेटा, माँ तो लोगां का गोबर पाथ के नै भी औलाद नै पढ़ा दे, लिखा दे, वा न्यू आसरा करया करे, कोई बात कोनी, आज नी काम बणे, कल बन जाएगा। अरे बेटा, हिम्मत ना हारे, इस माँ का आशीर्वाद तेरे गेल सै, और तू जरूर कामयाब होगा। हिम्मत टूट जाएगी तो आगे ना बढ़्या जाएगा बेटा। सही कहा माँ तू, हिम्मत कदे नहीं हारनी चाहिए। और मैं ना एक दिन बढ़िया नौकरी ला के दिखाऊंगा तन्ने। माँ, जो जो सपने तन्ने देखे ना, तेरे सारे सपने पूरे करूंगा मैं, और तू टेंशन मत लेवे। वाह बेटा, या ही उम्मीद है मेरे बेटे तै। बस बेटे में इतनी हिम्मत रहेगी तो माँ तो कदे भी हिम्मत कोनी हारे। अरे माँ, बेबे सविता कित जा रही है? वा दिखती ए कोना। बेटा, तेरी ताई के भरपाई गोबर ही पड़्या सै। न्यू बोली, हाँ, छोरी नै भेज दे, गोबर गेर जाएगी। वा गोबर गेरण जा रही सै। अरे एक बात और थी बेटा, वा तेरी ताई लीलो आली माँ आई थी, छोरा बतावै थी, न्यू बोली ठाडे घर का छोरा सै, अर कोई दिक्कत कोनी आओगी। माँ कड़े ट्यां ट्यां, कड़े म्यां म्यां। इब तो बेटा तन्ने किमे कर चाहे, नौकरी लागणा ही पड़ेगा बेबे खातर। जे किमे ना दिया, तो आगे बेबे क्यूकर सुख पाओगी? आपणा तो टेम टप गया, सबिता ने तो दुखी कोनी देख सकदी मैं। माँ, तू एक बात बता, ठाडे घर का छोरा टोहया तन्ने, उनकी डिमांड कितनी होगी बताइए, हम कुकर पूरा पाड़ेंगे उनका? बेटा, एक बार दुख पा लेंगे, बेबे तो सुख पाओगी ना, जिंदगी भर का रोणा हो जाएगा। तन्ने के बेरा कोनी इस बात का? बेरा तो माँ सारा है, अर इंसान ने अपनी गुदड़ी देख के पां पसारने चाहिए। वे कड़े ठाडे घर के, अर म्हारे कित ब्योंत। माँ, उन गेल अपनी पार कोना पड़े, समझ तू या बात। बेबे ती कोई और रिश्ता देख ले। बेटा, जो तू चाहवे सै ना, इसा उनने कुछ कोनी मांग्या। गरीब घर का टाबर चाहिए सै उनने, कदे न्यू कह दे गाड़ी चाहिए सै, बंगले चाहिए सै, इसा कुछ ना सै। उनने तो बस सूधी छोरी, जमा सुशील चाहिए सै। अर वा अपनी सविता सै, उसमें कोई कमी ही कोनी। माँ, कमी तो बेबे में कुछ भी कोनी, पर शुरू में तो सारे नुए करा करे, आगे जाके फिर बेबे ने दुखी करेंगे फिर। भाई, अरे वो तो झोली पसार के लेके जांगे, सारी बात बतागी वा। बोली थारी बेटी राज रचेगी, इतना भी दुख कोनी। अर जब दुख हो जाए तो बोले मेरी गुद्दी पकड़ ली। माँ, शुरू शुरू में सारे नुए करा करे, अर फिर आगे जाके बेबे ने दुखी करेंगे फिर। बेटा, किसी बात करे है, तेरी चाची ने सारी बात कह दी। अगर जै किमे हो जाए तो मेरी गुद्दी पकड़ लिया आके। ठीक सै माँ, जिसा तन्ने ठीक लगे, अर तेरे आगे मेरी कित चाला करे। भाई, मैं कै दिन चलाऊंगी? जो घर में अच्छी हो सै, न्याव हो सै, मैं बेटा तन्ने तो बताण लाग रही सूं, और मन्ने दिखै भी कौन सै, तेरा ही तो एक सहारा सै मन्ने। Our new कर, आ रहा थक्या आया सै, रोटी बनाऊंगी, लिकड़े लिया। ठीक है माँ, यो बैग बुग टेक आऊं मैं? कोई ना, मैं टेक दूंगा, मैं ले आऊंगा ठा के ने। अरे तू दे ना, जा लिया हुआ इतने। ओहो। अरे सुणै है के? कित बड़गी रै? के करै है? के करूं थी, थोड़े चौल साफ करूं सूं। अरे चावल तो ठीक सै, पर तन्ने सुणन भी ऊंचा लाग गया। कै रुक्के मार लिए? के इंग्लैंड जा रही थी? इंग्लैंड तो ना जा रही थी, भीतर तो एक चौल लेण जा रही थी। अर जितनी सोहनी तेरी आंख सै ना, इतने सोहने तेरे कान कोन्या। अर बात सुण, तड़के तैयार हो लिए, बहू देखण चालां। बहू देखण चालांगे? न्यू खड़े पां, या कोई बात होई? अरे एक दिन पहले बता दी तेरे ते, खड़्या पड़्या के हो गया? तो कौन है, कित की है, के रासा है? उस भाई ने कई बै जिकरा कर लिया, अर तड़के नजरां में काढ आवांगे। तो बता भी सकै था पहले। स्याणी, बढ़िया खानदान सै, अर गरीब घर की बेटी है, अर बाप रहा गुजर, अर दो बाहण भाई सै। गरीब घर की बेटी? किसी बोली बात करण लाग रहे हो, अपना तो इसा ठाडा ब्योंत। अरे गरीब की बेटी क्यूकर लियावांगे? तू अपनी सेवा कराणा चाहवै है कि अपने लत्ते पड़वाणा चाहवै है? कहणा के चाहो तामे? कहणा न्यू चाहूं सूं, गरीब घर की बेटी आओगी ना, पूरी सेवा करेगी तेरी। बात तो ठीक कहो स्याणा। अर चलो, आप के गलत सोचोगे, देख लियो जिसी है अर बता दियो। तड़के चालणा के इब? हाँ, तड़के चालणा है। अर मन्ने सोच समझ के फैसला करया है। उस भाई ने तड़के ही फिर फोन करया, अरे वो फिर गाल में फेट गया था। ना ठीक सै, अर ताऊ जी के बुरा सोचेंगे, उनने देखी भाली है तो अच्छी ये बात सै। हाँ, या बात पहले बताई दी है, सै गरीब, कदे तू खुणस खुणस करे, तेरे ती समझा दी है। ना करूं भी। हाँ, ठीक सै तो। ठीक। बना ले चावल, थोड़े मैं भी खा लूंगा। ठीक सै, बनाऊं सूं। कै मिनट में बना ल्याओगी? हे राम, किमे तो टेम लागेगा ही, बिन में के मन्ने बेरा है? बेरा है के? तू न्यू कह शांति बनाएंगे, वो काम थोड़ा ही चलेगा। शांति ना बने, 10-15 मिनट तो लागे जांगी। जा तो तगाजा तो ल्या। फिर? वाह भाई वाह, खोगी ख्यालां में, मार दी चाल है टक्कर। वाह। अरे, ये बत्ते से ये लाकड़ी ना टूटी, 1 घंटा हो गया। तोड़न तो लाग रहा हूँ, मशीन थोड़ी ना हूँ मैं। ना तू तो मशीन कोनी। अर वा माँ घरां बाट देखी होगी, मैंने इतना गोबर पाथ्या, पर तेरे ते इब लग लाकड़ी नहीं टूटी। फिर बात अलग होया करे, मेरे पर ना होता इतना काम। तेरे पे काम कोनी होवे, तू तो इसे इसे सपने ले रहा हो, मैं तो कुर्सी पे बैठा के ना बस ऑर्डर चलवा दो। काटा भी लाग गया तेरी वजह ते। अंकुर, अरे, जतना तो भाई मरेड़ा लगाण भेज दे तो छोड़ दे, देखा देखिए। ये चार लीगड़े लेण भेज्या था, तेरा काटा भी लाग गया। अरे क्यों न्याल हो रहा बेटा, के कमा के खाओगा फिर तू? माँ, मैं तो तोड़न लाग रहा था, या बीच में आ गई, इसने मेरा सारा टाइम खराब करवा दिया। हे भगवान, थोड़ी बहुत तो शर्म कर ले। माँ, किते ना लाकड़ी तोड़े था, अड़े टाइम पास करन लाग रहा था। लाग रहा है अड़े बत्ते फोड़न। इसके बस की है लाकड़ी तोड़नी, तने यो भेज दिया। बेबे, भेज्या तो नुए था, मखा वा गोबर पाथ आवेगी अर यो लिकड़े ल्यावेगा, मैं इतना चून होसने आई बाट देख के ने। देख ले माँ, कुकर लड़न लाग रही मेरी गेल या। देख ले, इब्बे ऊपर चढ़ा रही है, लाकड़ी कौन लेके चलेगा? मैं लेके चलूंगी बेटी, मैं आ गई रे। ना ना माँ, तू क्यों लेके चल है? हम ले चल पड़ांगे, कोई बात ना। अर सुन बेटी, तड़के देखण आवेंगे। इसने देखण आवेंगे? इसके कड़े करम फोड़े है, इसके नहीं, मतलब अगली के कड़े करम फोड़े है, किसकी गेला। ए, इसने कोनी, तन्ने देखण आवेंगे। मन्ने देखण आवेंगे? हाँ। माँ, तेरा दिमाग तो नहीं खराब हो रहा है? अरे इब्बे के मेरे ब्याह की उम्र होगी, मेरे तै तो बड्डा यो है। सही है माँ, जो रिश्ता रहा ना, करी का परता, करी ना चालती आगले घरां। देख ले माँ, क्यूकर लड़न लाग रही मेरी गेला। कोनी लड़े, अर सूत बैठ गया नहीं, इसने कोनी, तन्ने भी गेड़िया में दूंगी। माँ, तू यो के कह रही है? मेरी तो नौकरी भी ना लागी इब्बे, और तू मेरा ब्याह करवा देगी। ठीक सै बेटा, एक खर्चा में दोनों आने लिकड़ जाएंगे। तो तन्ने के बेरा गरीबी का। माँ, तेरे के दिमाग में आ गई एकदम तै म्हारे दोनों का रिश्ता करण की? बेटी, न्यू कहा करे, टेम तै बालक चल्या जा ना, उस बरगी होड कोनी होया करे। अर छोरी की जात सै, मैं तो सवेरे लिकड़ू दिहाड़ी मजदूरी खातर, ना घर में बड़ जाऊं, इतना कालजा फड़क फड़क करी जा सै। तो माँ, या बात सोच के तू डट जा इब्बे थोड़े दिन, इब्बे के जरूरी है? बेटी। अर यो भी नौकरी लाग जाएगा किते। रिश्ता हाथ तले आ रहा सै, अर बार बार ना मिल्या करे यो मौका। वो क्या अपनी बाट देखी जांगे, उन्हें तो कोई और मिल जाएगा, वो तो नाट जाएंगे। उन्हें गरीब घर का ही टाबर चाहिए सै, अर सुथरी चाहिए सै, सुथरी मेरी सविता सै। तो माँ, अपनी बराबरी का ही देख लेती किते, देखती तो ठाडे घर में म्हारी के पार पड़े है। बस, यही तो भाई की सोच सै, अर यही बाण की सै। हाँ, कौन सा माँ बाप सै, अक मेरी बेटी बोदे घर में जावे, वो कहा करे, माँ बाप तो लासे चटनी गेला रोटी खा के गुजारा कर ले, और उसके सपने ये होया करे, अक मेरी बेटी ठाडे घर में जावे, ऐस तरह होवे। जिसका बेटा बेटी सुखी होया करे बेटी, उसके माँ बाप सुखी सै। न्यू कहा करे बेटी, जिसके बेटा बेटी सुखी है ना, उसके माँ बाप सुखी सै, और जिसके बेटा बेटी दुखी, तो उसके माँ बाप तो आपे दुखी सै फिर। पर सविता, माँ ने सब देखभाल कर ली, वे किसे आदमी हैं? कोई बात ना माँ, जुकर तन्ने अच्छा लागे नू कर ले, हम के तेरे तै ऊपर होके जावांगे। न्यू करो, दोनों भाण भाई घर ने चालो, लिकड़े मैं ल्याऊं सूं, लड़ाई ना कर लिए। माँ, मैं ना करता लड़ाई, या करा करे। अच्छा चल, ये देख ले काल के ये जूते पहरे हांडे है, आज के तेरा इंटरव्यू था। जा। तेरा के कर लाग रही? आग बालूं। बावली, फिर बासा के लाग। इसमें बावली की के बात है? लाकड़ी तो लाकड़ी होवे है। और वो भी मैं यू काटूं थी, कट्या ए कोनी। अरे जब तू मेरे तै कह देवे, मैं काट दूंगा, बाहर तै ला दूंगा, खड़ी हो तू, चल। अरे घर में ये बास कदे ना बाला करते, अपशगुन होया करे यो तो। कोई नहीं, आप लाकड़ी काट दियो, फिर मैं आग बाल के रोटी बना दूंगी इस पे। म्हारी मारी तन्ने कितना दुखी होना पड़ रहा है। कड़े तू महल में रहा करती, कड़े म्हारी झोपड़ी में आके रहण लग रही है। कोई बात नहीं, यो तो सारा कर्मा खेल होवे। और वो भी अमीर गरीब कुछ ना होता। जब तन्ने काम करने की के जरूरत है, मैं अर माँ रहे। अच्छा, इब मैं माँ पे काम कराऊंगी। तमने या बात क्यूकर सोच ली कि मैं माँ ने काम करने दूंगी मेरे होते हुए? जब तन्ने अपने घर काम तो ना कर रखा, तन्ने बेरा तो कोनी घर कुकर चाला करे। हाँ, तो फिर इब ना सीखूंगी तो कद सीखूंगी? धीरे धीरे सारी चीज सीख लूंगी। चूल्हे पर रोटी बनानी, चूल्हे की आग बालनी, लाकड़ी क्यूकर लगाया करे, सारी चीज सीख लूंगी। ना ना, तू म्हारी वजह तै ना घणी परेशान हो रही है। काम पे काम करे जावे तू, बीमार होकर पड़ जागी। किते बीमार ना हूँ, थम बीमार ना होते, सारा दिन धूप में काम कर लाग रहे। अरे फिर हमने तो पहले शुरू तै कर रखा है यो काम, हमें तो बेरा है कुकर होगा यो काम। एक बात बताओ मन्ने, शुरू तै भी क्यूकर करया होगा? पहले सीख्या होगा ना राम राम तै, तो मैं भी न्यू सीख लूंगी राम राम तै। ना थम मेरे पे जोर गेरते काम का, ना माँ गेरती। माँ भी कहे जा, कोई ना बेटी, राम तै कर लिया कर। समझदार तो तू घणी ए है, सारी बात तन्ने समझा करती। न्यू बताओ, थम आज जाओ कोनी काम पे? काम पे जाऊं बस मैं थोड़ी देर में, मैं रोटी देखण आया था, मैं रोटी तन्ने बनाई ए ना थी इब्बे। वो ना, घणी देर हो गई आग बालण की कोशिश करूँ थी, आग ए ना बली। कदे तो दूसरी लाकड़ी वो गिल्ली थी, फिर मैं सोची ये जला लूं, सूखे हैं। कोई ना, समझूं मैं। फिर इब थम नाटो ने, इब ना जलाऊंगी। कोई ना। जला लूंगी। मैं बाहर तै लेकर कुछ खा लूंगा आज तो। ना, कोई बात नहीं, दुखी होगे, मैं बना दूंगी, रुक जाओ थोड़ी देर। अरे कोई ना, वार हो जाएगी मन्ने। ठीक है तो। अर देख, इब मत जलाइए अर ना कोई घर का काम करिए, माँ तै बूझ के कर लिए तन्ने जो करणा हो। थम ना मेरे गेल नू मत करया करो। बताओ, इब आप भी नू कहण लाग गए, माँ तो नू कहा करती कि काम ना करया कर। मैं ए काम ना करूंगी घर का, तो और कौन करेगा? अरे अच्छा चाल, तन्ने कोन्या नाटता मैं घर का काम करण तै, तन्ने जो करणा हो ना कर लिया कर, पर तू माँ तै बूझ के कर लिया कर, माँ तन्ने सारा काम समझा देगी, एकली मत लाग्या कर तू काम। ठीक है, आज तो थम बाहर खा लियो, बाकी मैं सवेरे तै ना बखत तै उठ के बणा दिया करूंगी। अर माँ तै पूछ लूंगी क्यूकर बाळ्या करै आग। ठीक है, मैं माँ तै कहता जाऊंगा। माँ तै थम किमे ना कहियो, माँ तै कहते जाओगे, माँ बाहर बैठी है लुगाइयां में, थम नुए चले जाइए सीधे, मैं आपे कह दूंगी माँ तै। माँ तै कहणी जरूरी है, तू आगे पाछे तै फेर लाग जागी नुए। के लाग जाऊंगी, थम मेरी इतनी टेंशन ना लिया करो, थम अपणा ध्यान रख्या करो अर ध्यान तै काम करियो, कदे त्योहार से चोट खा आओ। जाओ। ठीक है, चल। चलिए, बास तो काढ ए द्यूं। ये तो इब लग सोणे लाग रहे हैं। ना लो कॉन्फ्रेंस। सुणो के? उठ लो ने, कितनी देर होगी? मैं घर का सारा काम करया यार, थम इब लग सोण लाग रहे हो। ओह, कसूती खुशबू आवे भाई, माँ कसम। क्यों, खुशबू क्यां की आवे? सेंट सेंट लगा के आई होगी, नहा के, मन्ने बेरा है। नहा तो मैं सवेरे 6 बजे ली थी और इब 11 बज रहे हैं। के करां यार, तैं तो नहा ली सवेरे 6 बजे, मेरे पै तो कोनी नहाया जा। मैं तो इसे टाइम उठा करूँ। अच्छा, नहा के सोए थे थम, नींद में या बात भी भूल गए? तो फिर रात आला नहाणा अर इब का नहाणा दोनों में फर्क है ना। अच्छा। के बनाया नाश्ता में? के खाओगे, वो ए बना दूंगी। बाकी माँ बाबू और खातर तो मैंने आलू के परांठे बनाए थे। थम बताओ के खाओगे? मन्ने तो यार चूरमा खाणा था। फिर चूरमा बना दूंगी। चूरमा बनाने में के वार लागे? जी तो नू करे, उल्टा ही सो जाऊंगा। हे भगवान, उठ लो ना, 11 बज रहे हैं। और माँ नू कहवे थी, आज तेरी ताई ने खाणा कर रख्या, थारा उड़े जाणा है। अरे यार, मन्ने तो एक बार जाणा पड़ेगा यार फैक्ट्री में। फैक्ट्री में कित जाणा पड़ेगा? ताई ने तैयारी कर रखी है और ताई के फैक्ट्री में कोनी जाणा आज? ना, ताई के शाम ने चालांगे, या फिर तो मैं छोड़ दूँ सारां ने, शाम ने मैं सीधा उठा जाऊंगा। फिर मैं के करूंगी एकली जाके? करणा के था, माँ ने ले चालांगे गैल। माँ तो नाटे थी, नू कहती, मेरी तो आज संग है कोनी, थम ए चले जियो। मन्ने तो ऐसा लगा माँ के नजर लाग गई ब्याह में, सुथरी इतनी है ना। ओहो, तेरे तो तले तले है। मेरे तो तले क्यों है? मन्ने तो पहली बार ऐसा देख्या, मतलब माँ तो लागती ए कोनी है, मतलब अपनी माँ है। ठीक सै, माँ की आँख खतरनाक है, बच के रहिए। हाँ, माँ की आँख तो अच्छी लागे, पर मेरी माँ ने सब नू कहा करते, बूढ़ी होगी, बूढ़ी होगी। वाए बात है, दुखां ते हो जावे आदमी जल्दी बूढ़ा। सही कही है। टोटा जो है ना, वो आदमी ने बहुत जल्दी बूढ़ा कर दे है, और पैसा जो है ना, वो बुड्ढा ने बहुत जल्दी जवान कर दे है। ये चीज सच्चाई है। अच्छा, मन्ने नू फिर तो थम भी ना बूढ़े हो शायद जिंदगी भी। तो तै भी कोनी हो, क्यों टेंशन ले रही स्याणी? मन्ने नू बता, कोई दिक्कत प्रॉब्लम तो नहीं है? ना, दिक्कत क्यों होती? बता दिए फिर भी। ना, कोई दिक्कत कोनी। और मेरा तो इतना अच्छा जी लाग रहा है, ये तो जी भी ना करता घरां जाण का। और उड़ै नू सोचूं थी कि माँ के बिना क्यूकर रहूंगी। या के बात करे, नू घरां जाण का जी कोनी करता? घर भी जरूरी है यार, और माँ भी जरूरी है, वो भाई भी जरूरी है, और भाभी है, तेरी वा भी जरूरी है। हाँ, सही कहो। टाइम टाइम पर सारी चीज जरूरी हो है, या दिमाग में मत लेगा। ना, ऊं कहूँ मैं तो। और माँ तै तो फोन पे बात हो ही गई थी सवेरे, भाभी तै भी होगी थी, भाभी भी अच्छी है। बहुत बढ़िया बात सै, होगी तो। एक काम करिए, वो तेली भाभी खातर गिफ्ट भेज दिया तन्ने? ना, मन्ने तो कुछ ना भेज्या। हाँ, मैं नू सोचूं थी, अक चालां तो होंगे आपां, फिर गेला ही ले चाल पड़ांगे। नू कर लियो चाहे, कोई बात कोनी। फिर कद चालोगे? ठीक सै, वो देखांगे कद चालना है, वो बाद की बात है। नू बता, वो के नाम नू बोला मैं, किमे भी चीज की जरूरत हो ना, माँ ने कह दिए, किमे समझ में नहीं आवे ना करने काम धाम, तो वो भी पूछ लिए, कदे बाद में नू कह के मन्ने आवे कोनी था, कर दिया, गलत हो गया। नू घर का काम तो मन्ने सारा आवे है, तन्ने बेरा है, मैं ना 9 साल की थी ना जब घर का सारा काम करण लग गई थी। इस काम की कोनी कहता मैं, रोटी चाकी की। तो? जो और सै एसी चलाना, एलईडी चलाना, वॉशिंग मशीन चलानी, कदे बाल कर बाद में कहो, यो क्यों होया मेरे घर? अच्छा, मतलब थम नू फील करवाओ, अक तू गरीब घर तै आ रही है तो तन्ने क्यां की सोधी है कोनी। मन्ने तो कदे एसी कोनी देख्या और मन्ने तो कदे वॉशिंग मशीन कोनी देखी और या ही कहो के। हो गया। दिखे हो, आज के बाद ये बात ना लाइए दिमाग में, ठीक है? तो फिर ऐसा मारूंगा तेरा मुंह ते बड्डा, देख ली। फिर थम क्यों इसी इसी बात कहण लाग रहे हो? अरे मैं बताऊं हूँ एक बात यार, मैं नू कोनी कहता तन्ने कोनी चलाड़े, मैं नू कहूँ कि नुकसान होगा तो तेरे म्हारे एक ही बात सै, अलग कोनी। ना, मैं नुकसान ना करूँ थारा 1 रुपये का भी, ठीक है? इब भी बात ना उल्टी लेके आओ। और के, जा, थम पहले तो पानी ला दे गरम करके एक गिलास, और फिर कॉफी बना दे। गरम पानी कौन पिया रे गर्मी में? मैं पीऊंगा। क्यों? वेट तोड़न लाग रहा हूँ। गरम पाणी तो वे पिया रै जिनका पेट लिकड़ रहा है और थम तो मेरा तो लिकड़ रहा है। कित लिकड़ रहा है पेट? खामखाई, मतलब कुछ भी। थम तो मन्ने ब्याहण गए थे ना, म्हारा तो सारा रुक्का पाट्या था, इसा सुथरा बट्टे हुआ। या तो सच्चाई है। देखे छात पर चढ़ चढ़ के लुगाई। मैं तो मजाक करूँ थी। अर मेरी फ्रेंड का फोन आया था, वा तो न्यू कहती, जीजा तै बात करवाइए। इतना टाइम कोनी जीजा धोरै, पाणी लिया। आई फ्रेंड आली। थमने क्यां नै टाइम है, थमने तो माँ तै फेटण का टाइम कोनी। मन्ने तो ठीक लागे है, बहू ने दिखाऊंगी, बेरा ना कड़ै बड़ी रह। सविता ए, ए सविता। हाँ माँ। ए, के करण लाग रही थी? कुछ ना करूँ थी, इस कमरे की सफाई करूँ थी। इस कमरे में तो बहुत गंदा हाल माच रहा था। ए माँ, आप करा दियो, तेरे तै कही तो थी। कोई, आप क्या करा दोगे? घर का काम तो करना ही है, और मैं ना करूंगी तो और कौन करेगा? एक काम तो तू ही करेगी लाडो, फिर भी तो रोटी टुक आला यो कर लिया, सफाई सफाई आला तो मैं किसे ने बुला के आप करवा दूंगी। कोई बात ना माँ। और देख, यो तो ताई ने सूट दिया था, किसा क लागेगा, सिमा ल्यूं के? ताई ने दिया तो बहुत सुथरा सूट लाग्या माँ, यो तो मेरे तो बहुत पसंद आया। ये तो तेरा पसंद आया तो तू सिमा ले। ना ना माँ, ताई ने थारे ती दिया है, तो थम ए सिमा लियो, थारे घणा सुथरा लागेगा। किसी बोली बात करे, अपना माँ बेटियां किसने बांट्या? और तन्ने पसंद है ना, तो तू सिमा ले, मेरे धोरै तो बतेरे पड़े सै। ठीक है माँ। और के? और मैं न्यू कहूँ थी, तेरे भाई का भी नया नया ब्याह होया है, बुला ले ना उन्हें, मैं भी बहू का मुंह दिखाई घाल दूंगी। अच्छा, इब्बे मेरी कोई बात ना हुई उन ताण खातर, माँ तो न्यू कहती थम ए आ जियो पहला, फिर बाकी थम कहो तो उन्हें बुला ल्यांगे। ए, उन्हें बुला लिए, तू फिर जा आइए। ठीक सै, कोई ना, मैं उनते कह दूंगी, आ जाएंगे वे। और बाकी रोटी पानी खा लिया के तने? रोटी राटी तो खा ली थी सवेरे। सवेरे किमे फल फ्रूट खांदी रहा करे, इस गात में जान आ जाएगी। माँ, ठीक हूँ इब्बे तो, घणी मोटी होके भी के करूंगी, मोटे तो थम ए बतेरे हो। तो मेरे बराबर बनाऊंगी नी, न्यू कहेंगे सासू सासू खाए जा, बहू ने खाने ने ना देंदी होगी, जब ये सुखी सी सै। कोई ना कुछ कहता, सासू का तो रुक्का पाट रहा है म्हारे घरां, म्हारे तो सारे न्यू कहते हैं, "वा तो लागती भी कोनी तेरी सासू है।" कोई नी, न्यू को दिन में मैं भी न्यू ठाडी हो जाऊंगी। ना माँ, मैं तो इसी ठीक हूँ। तेरा जी तो लाग रहा होगा सही? हाँ माँ, जी तो लाग रहा है, अर लागो चाहे ना लागो, लगाना तो है ही बाड़े जी। और यो फोन भी आड़े धर रख्या तन तो, भीतर धर दिया बेटी, अड़ ना छोड़्या कर बाहर। कोनी यो फोन, यो तो थारा ही है, मेरा तो भीतर धरा, मेरा तो आईफोन है। ए, मन्ने बेरा है, फिर यो भी भीतर धर दिया करे। अर वो थमने दवा तो दिया आईफोन, फिर वो मन्ने चलाना तो आता कोनी। तो के बात होगी, आप सिखा देगा विक्की, तू इतनी टेंशन ना लिया कर। हाँ, उनने कित इतना टाइम है जो मन्ने बैठ के फोन चलाने की क्लास देवेंगे भी। कोई बात नहीं, थोड़ा घणा मेरे ती सिखा रख्या है, मैं सिखा दूंगी। उनतै तो सवेरे भी कहूं थी, अक घरां चालेंगे, जब भी न्यू बोली, पर टाइम कोन्या मन्ने। कोई ना, काम में इतना हो जाए है बेबे, सारा दिन के करे बेचारा वो भी, और कोई छुट्टी आले दिन बता देगा। इसी तो तू थोड़ी घणी तो पढ़ भी रही होगी, अक कोन जा रही जमा ए? ना माँ, इसी तो पढ़ ए रही हूँ, फिर पढ़ के कित जाना है? ए मन्ने थोड़ा घणा सीख जाओ, आप तो भी सीख लेगी, चलाण लागेगी जब तो। फोन तो माँ आज के टाइम पर अनपढ़ भी चलावे हैं। ए बेबे, मैं तो आप नाटू थी, धक्का दिया था। कोई बात ना। और छोड़ इनने तो, और बता, तन्ने किमे जरूरत हो तो बता दिया कर मन्ने। ना माँ, क्यां चीज की जरूरत कोनी, और जरूरत होगी तो थारे ते बताऊंगी, और किस ते बताऊंगी? ए शर्मांदी ना बताओ, जब तो कहूँ हूँ, बेझिझक होके बता दिए बेटी, किमे चंदा हो तो। ना, इसी कोई बात कोनी। ठीक सै तो कर ले आराम जा, अर सिमा लिए यो, कदे धर ले इसी। ठीक है मम्मी। देख, बता, चाहे या सिमा और चाहे मैं सिमाऊं, के बात होगी, बालक सै। मन्ने तो सवेरे धो दिए थे, पर थोड़े सीले सीले से रह रहे थे, मखा धूप में कर दूं। बेबे तो देख, सारा दिन लागी रह सै, कदे पलटण नै, कदे सुखाण नै, हर एक बात का ऑर्डर लागे था। के? माँ ठाडे घर की बेटी सै, गरीब घर में बेरा ना क्यूकर गुजारा करेगी। अर तन्ने तो इसा करे, बेरा ही ना पाटण दिया। माँ, तू इसी बात क्यों करया करे रोज रोज? तन्ने बेरा, तू इसी बात करे ना, मन्ने पराया पराया सा फील होवे है कि मैं पराए घर में आ रही हूँ, मेरा अपना कोन्या। ना ना बेटी, घर तो तेरा ही सै, बस कमी इतनी सै अक भगवान ने मैं तन्ने बरोबर राखना चाहिए। कोई तो ठाडा सै अर कोई गरीब बना दिया। माँ, सब कर्मां का खेल है, थम नू माड़ा मन ना करो। थम माड़ा मन करोगे ना, तो फिर मेरा भी जी दुखी पावैगा। माड़ा मन कोनी करदी बेटी, न्यू देखूं सूं तेरे कानी, अक देख, ठाडे घर मोड़ जोड़ होई, हरी भी इसमें रहण लाग री सै, जिसा हम खावां उसा खाण पीण लाग री, कदे नखरा कोनी करया। है माँ, या भी के बात करै खाण पीण की, जिसा अपणे घर में आला सुख है उसा खा ल्यूं हूँ। हाँ, यही तो आजकल की बहू बेरा है, चाउमीन, पिज्जा, हमने तो नाम नाम बेटी जरूर सुण राख्या सै, फेर खा के किसी शकल भी ना देख राखी। के माँ चाउमीन बर्गर, किमे ना होता चाउमीन बर्गर, मेरा रपिये फूके जावैं। अर इतना जी करै तो अपणे घर में बणा खा लेवैं। अच्छा, तीज घर में ही बणे सै? माँ, बनाणी तो आवै घर ने, तीज त्योहार पर कदे बणा खवाऊंगी। ठीक सै बेटी, वो दिन भी आवैगा, मेरी लाडो हाथ तै बणा के खवाओगी अपणी सासू नै। माँ, नू बता मन्नै, मैं रोटी धर के आई थी पतीले नीचे, खाई के कोन खाई? ए बेटी, टेम ए कोन लाग्या, मन्नै कोई काम हो गया था, ओड़ै चली गई। मन्नै बेरा था माँ, तू ये अपणे काम ए निपटाए जाइए। देख कितनी माड़ी होगी, जब मैं आई थी ना, सही थी जब तो। कोई बात नहीं, इब खा ल्यूंगी। अरे न्यू क्यां तै कर रही सै तू? चल, ये लत्ते तार ले, घणे सूख गए, किमे प्रेस तै सूख जाएंगे, उनका करवा ल्यांगे। तेरी ताई बाला पे उनका करवा ल्यांगे। मैं कर ल्यूंगी उनका तो प्रेस। ना बेटी, तू ना जाइए ना। पैंट तो गिल्ली है, बुरशर्ट तार ल्यूं। तार ले। आ, तावली आ, मैं चालूं सूं इतने। ठीक है। ए बेटी, उरे नै आ, कित जा रही थी? अरे के बात बाबू, इब सारी बात थारे तै बता के जाणी पड़ेगी के, अक कित जाऊं हूँ? ए बोडिया, मन्नै न्यू बूझ ली के मैं गलती कर दी? ना ना बाबू, थारे पे के गलती हो थी? गलती तो सारी मेरे पे हो रही है, अक मैं ताई बाला कहन चली गई। अर ये पाबंदी तो मेरे मायके में ना थी, इब आड़े भी नू करण लाग गए थम। ये पाबंदी आली कुण सी बात कह दी बेटी मन्नै? तो पाबंदी आली होगी, आते टोकण लाग गए, कित गई थी, कित ना, के बात है, मैं अपनी मर्जी तै किते जा भी कोन सकती? बेटी, बूझी ए तो सै। रहण दो बूझण नै। बालक पै न्यू नहीं बूझै। तो बाबू थारा कोई हक ना बणता पूछण का कि मैं कित जा रही थी। ये के बात होगी और कित जा रही थी तू? ले, एक तो सेर था, ऊपर तै सवा सेर और आगी। नू करो, मेरे गले में फांसी का फंदा घाल दो, जै इसे पाबंदी लगाणी है तो। इसमें पाबंदी आली कुण सी बात होगी? बूझां हां कित जा रही थी। अर ऊं भी न्यू नई नई बहू हांडती के अच्छी लागै? के बात, इब सारी जिंदगी नई ए रहूंगी के? पुराणी होण दोगे के नहीं? ये तो दो ही महीने होए हां इन्नै, अर हांड के फेर के हो जाएगा, यो सारा काम पड़्या है। तो के बात, काम के मेरे भरोसे पड़्या है? अक वा आवैगी जब ए होगा माँ, एक आधा काम तो तू भी कर सके है। अक इब तन्नै कती हाथ पल्ला हिलाणा ए कोनी। ये तो लाग रही करण, मैं के बैठी सूं, थोड़ा बड्डा ढूंढ सै। फेर 2 घंटे तो इसमें सफाई के लाग जा, अर वो तो तू ए करेगी। जै इसा ए बड्डा ढूंढ है ना, तो एक काम आली राख ले। मैं ना मेरी माँ नै आड़ै नौकरानी कोन भेज राखी थारै। अर मेरी माँ ना बड़े बड़े घर में न्यू ए सोच के ब्याही होंगी, अक ले उड़ै आराम तै रह ले। पर यो ए काम धंधा मेरे मायके में था, अर यो ए इब आड़ै, के फर्क रह गया? आई, तो तेरी माँ नै यो सिखा के भेजी थी, अक आड़ै जो काम करे कर, अर ओड़ै जाके हाथ ना लाई? मेरी माँ नै तो मेरे तै कुछ ना सिखाई, मैं आप भतेरी समझदार हूँ, मेरा दिमाग खराब कोनी हो रहा। जब माँ सिखावैगी अर मैं वो ए आड़ै आके बोलूंगी। वा ए बात है, गरीब घर की न्यू ए सोच के ल्याए थे के, अक नौकरां की ढाल म्हारे आगे पाछे हांडे जागी। ए बेटी, के कहे तू? बाबू, मैं तो सही ए कहण लाग रही हूँ, अपणी गलती तो थमनै दिखे ए कोनी। असल में सही ए कहा करें, रपियां आले का घमंड कोनी नोटता, अर वो ए काम थारा हो रहा है। आए, हम तो बेटी बेटी राखां थे, म्हारे तो किते घमंड ना था, पर आज तो तेरी जुबान घणी लिकड़ रही है बेबे। माँ, तू तो रहणे दे, आज लग तो सुणी थी अक कैरी आँखां आले तेज होया करे, पर इब बेरा भी लाग गया, कैरी आँखां आले बहुत खतरनाक होया करे, अर तू वाए है। बेटी, बहुत ज्यादा बोलण लाग गई है, अर मन्नै मजबूर ना करै ठाण पे। ठीक है, मजबूर ना करे, नू कर, तेरे छोरे नै कह दे, मन्नै म्हारे घरां ए छोड़ आवैगा, मैं अपणे घरां ए रह लूंगी। थम क्यां नै मजबूर हो, थम रह लो राजी। इसमें घरां जाण आली कुण सी बात सै? के भूत बड़ गया इस बहू में? मन्नै के बेरा के बड़ गया। अर नू कर, इसकी माँ धोरै फोन कर दे, न्यू तो बात बणै कोनी। ये तो गाल में तमाशे दिखाण लाग गी। बेरा ना एकदम के हो रहा है? तो समझा लेंगे अपणी नै। मैं तो न्यू चुपचाप, मखा क्यूं बोडिया धमकाई, मखा ले तू समझा। आपां नै किमे कह दी ना अर बालक किमे उकचुक कर गया तो मुश्किल हो जाएगी। ठीक सै, तू कह तो मैं करूँ फोन। कर दे। हेलो, हाँ बेटा। माँ। के? बेबे के सुराड़ तै फोन आया है, बुला रहे वे एक बार। अरे तो किमे काम भी होगा? माँ, कुछ ना पता, न्यू बोले आ जाओ तुम तावले से, बात आड़े करेंगे। ठीक ठाक तो है ना दीदी? मन्नै भी ना बेरा। न्यू कर बेटा, तू बेटी घर नै रहिए। ना माँ, मैं भी चाल पड़ूंगी। बेटी, के ल्याओगी तू? ल्याऊं तो के थी माँ, जीजी की टेंशन होगी खामखां ई, अर मैं देख ल्यूं अर मैं भी एक बारी। के देखेगी तू टेंशन नै? हम जाण लाग रहे सां ना माँ बेटा। माँ, टेंशन नै कोन देखूं, जीजी नै देखूंगी। चल माँ, ठीक। जब ले चल, इतना कह रही था या। अर मैं वो भी के करूंगी अकेली? चल तो फिर। चल आजा। माँ, तावली चल। इब आप बताओ चौधरण, म्हारी क्यां में कमी रहगी? हमने भी इसने बाहर घुमाण की कही, हर जगह ले गए, खुआण की जो भी मांग्या। इब आप बताओ माँ, क्यां की कमी छोड़ दी हमने? ना खाण की कमी, ना पहरण की कमी, अर घुमाण की जगह पे घुमा के भी ल्याए हैं, फिर भी ये चीज। ना बेटा, थारे किते कमी कोनी रही, कमी तो मेरे संस्कारां में रहगी, जो आज इसने यो करके दिखाया। अर वा सै किधर? भीतर ही होगी, मानना थोड़ी है। बोल, कह दी थी, उसके बाद भी नहीं आई बाहर। सविता। सविता, ए तो लिकड़ आ। माँ, थम किस टाइम आए? इसी बेटी जन्म, ओड़े रह। तेरी माँ कोनी, अर ना तू मेरी बेटी। के सुणन लाग रही हूँ मैं? के सुण लिया? किसी बात करण लाग रही है? बेरा कोन तने के सुण लिया? क्यों, मन्ने के कर दिया ऐसा? कमी भी छोड़ रखी है क्यां की? अच्छा, मतलब थम भी इनके बोली बोलण लागे के? चुप रह, देख लो माँ। के बात है? ये संस्कार दिए थे के मन्ने? अक तू जाके न्यू बोलिए स्यामी। तो माँ, मैं तो तन्ने पहले ही कहूँ थी, इसे ठाडे घर में मेरा रिश्ता करण की जरूरत ना है। अर ये तो ना नौकरां की ढाल समझ रहे हैं मन्ने। के नौकरां की ढाल समझ ली भाई? के कमी छोड़ दी तेरे? बेटी। बता एक बार, आगे तो आगे तेरे लागी रहे है, सारा काम घर का माँ करे, फिर भी तो नौकर लागे है। ओहो, माँ ने कौन सा काम कर दिया? काम तो मैं करूँ घर का सारा। सविता बस, मतना इतनी बोल रहा है। हमने बेरा तू कितनी बोल सकै अर कितनी ना। तू म्हारे कितनी जबान काटण लाग रही है, म्हारे पाछे के तू कसर घालती होगी। रहण दे तू, ठीक है? अर माँ के देखेगी, सारा बेरा है। आड़े रह मैं रही हूँ, थम रहे हो। फिर तो के फांसी फिट कर दी तेरी, तै रह रही सै तो। तो माँ, वो सुसरा है, माँ हो ना जब उन्हें नू देखना चाहिए, खंगाला करके बैठे, ऊपर ते नू देखे जागा मुंह पाड़ पाड़। के बोलण लाग रही है? हैं? के देख लिया मुंह पाड़ के? के गलत कर दिया उसने? हाँ, हाँ, थमने तो मेर आवेगी अपने माँ बाप की। फिर बोल रहा है, हैं? पिटणे जोगी सै, न्यू ना मानना। देख क्यूकर चाल मेर आवे माँ बाप की, क्यां की कमी छोड़ दी के तेरे? या भी तो बात बनावे है, भी खड़ी हो गए। या भी तो बहू होगी। ये ठाडे घर में तै आ री सै, कदे नू कोनी होण दिया अक या ठाडे घर की बेटी है। बासी, कुसी, किसा ए भी दिया, उसा ए खा लिया। ताते में राखी हो चाहे ठंडे में राखी हो, कदे इसने पलट के जवाब कोन दिया। अरे बाबू, मैं कहूँ था, पर नहीं, जब तो नू बोले, ना बेटा, बहुत बढ़िया घर की छोरी देखी है, सारा काम आवे उसने। अर उस टाइम तो तम भी मानू कहो थे, बेटा, क्यां की कमी महसूस कोनी होण दे। मन्ने कही थी, बाबू, मन्ने ना धन चाहिए ना किमे, छोरी इसी ल्याइयो जो थारी सेवा कर दे। बेटा, के बेरा था? अर फिर हमने तो किमे कही भी ना बढ़िया था। बेटा, हमने के बेरा था, म्हारे गेल ये कुकर्म होंगे। ना चौधरी साहब, न्यू ना बोलो, मैं समझा के जाऊंगी मेरी बेटी ने, पलट के जवाब कोन देगी अपना आगे तै। हाँ, चिंता ना करे, मौका ही कोन देवां इब। एक काम करो, इसने हाथ पकड़ो और अपने घर ने ले जाओ। ना, ना बेटा, किसी बात करे सै, अर कित लेके जाऊंगी मैं? मेरे दो पायां ने ठिकाणा तो उरे के करूंगा इसका मैं? धोक थोड़ी मारूंगा, जो मेरे माँ बाप की सेवा नहीं कर सकती, के करूंगा इसे बंदों का मैं? सच्ची कही है किसे ने, भूखे घर का टाबर छिके घर में आ जाया करे ना, वो न्यू अंगाई पाड़्या करे। नहीं, एक बात बताओ मन्ने, या भी आ रही हो किसे घर तै? म्हारे तै ठाडा ही घर होगा इनका, बराबरी का घर सै। अर या? या बात तो बेटा मैं कह दी, तेरे किसे ने कही है ना माँ, बोला जिसने कदे चीनी नहीं मिली हो ना, रसगुल्ले मिल जा, तो नुए खेल खिलाया करे वो। ठीक है बेटा, और वो काम इसने कर लिया। ना माँ, मैं अपनी गलती मांगू थारे तै। मेरे तै ना मांग, उन तै मांग जो तीरथ वर्गे तेरे सासू ससुरे हैं। अर मैंने शुरू तै गरीबी देखी है, अर आड़े सब किमे आगे तै आगे मिलण लाग्या ना, तो मेरे भी इस बात का घमंड हो गया था। पर आज पाछे मैं इसी कोई गलती ना करूं जिसतै तन्ने शर्मिंदगी महसूस होवे। मन्ने माफ कर दे। बेटी, मेरे तै माफी ना मांगे, माफी मांग उन तै, उनके गुनहगार हैं, उनके स्यामी बोली है, उनका दिल दुखाया तन्ने। माफ कर, थारे ते भी गलती मांगू। मेरे तै ना बात करे, कोनी करनी मन्ने। मैं गलती मांगण तो हाँ, तो मांग ना जिन पर गलती कर रखी उन तै। अरे तन्ने एक बार भी कोन सोची उनके स्यामी बोलती आने। बाबू, मैं थारे पैर पकड़ूं, मन्ने ना बेटी, माफ कर दो। कोई बात ना बेटी, मैं आज पाछे ऐसा कोई काम ना करूं। हाँ, ध्यान रखिए बेटी, जिंदगी में है ना ऐसा काम ना करिए, अक हमने नीचे देखना पड़े और चौधरण ती फेर कहनी पड़े। ना माँ, माफ कर दो थम भी मन्ने, थारे ते भी मैं बहुत उल्टी बोली। बेबे, माफ करण ने तो माफ करे राखी है, अर वो कहा करे ना, चोट का घा भर जे, जुबान का ना भरे। ये बोल सुधार ले तेरे। वो कहा करे ना, मार का घा भर जे, बोल का घा ना भरे। अर कोई नी, न्यू कहा करें, सुबेरे का बोल्या, शाम नै घरां वापिस आ जा ना, उती बोल्या ना कहा करें। ठीक है। चौधरी, हमने भी इजाजत दे दो, सब किमे छोड़ के आए। ना, चाह पाणी पी के जाइयो। ना, ना जी, बेटी के घर का तो पाणी भी कोनी पिया करो। चौधरण, के बात करो हो, जमाना बदल रहा है इब। जमाना बदल रहा है, हम उड़े साईं पे। ले, मैं चाय बना ल्याऊंगी। ना बेटी, अरे बेटा, कोई बात कोनी, ध्यान रखोगे तुम भी, तो गलती सलती हो जाए तो घर में ही सुलझा लिया करो। चौधरण, हम तो कति दुखी करण के मूड में ना थे, करां के, हम तो बोलण के नहीं धणी बीर। बाबू, ठीक सै फिर इबे। ना, ठीक सै बेटा, कोई ना, ठीक सै। चलो बेटा, चलो। सुणो तो, सुणो तो, इब नाराज रह रहोगे। सुणो तो। चल, तू भी भीतर हट के बैठ, देख।